बोल शंकर भगवान की, महेंद्र नाथ की, देवों के देव महादेव की। तो यही सावन में कामर लेके जाए के बाद देवघर, और जितना कमरिया बा सब बाबा के जयकार लगाई और सुइया पहाड़ पर चढ़े के बाद बाबा के नाम लेते लेते और आई कहे के बा कैसे अरे चढ़ल बा सवनमा खुश अरे होई नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से, एगो गेरुआ साड़ी से तो हमरा ले ले